हमरा व्यास जी से माई के भजन कि माई माई कही के रोवेले नई दुल्हिनिया ऐसे ननु लई रहला ओए जी के ओए ब्याज को थावेल माई के ज्ञान कर कवना माई के हां हां कवना माई के तो ब्याज को तोरा माई के तो माई के 108 गो रूप बा कवना कवना रूप के वर्णन कइल जावे सरकार अभी लोग 20 साल पीछे बा अभी नोई जो लोग नाचे में बा अभी तो चली हमारे गुरुजी माई के एगो भजन कौनी कैसे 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 आज जवन होई तो नुहे होई ना जी कि तोर सन देखा जाया जा अरे हे बेटाया भागाया गा कि माई बिना के हुना हमार बदली चली थाने से बुलाई माई के हमरा डॉक्टर साहब हरे राम पासवान जी रमा छपरा निवासी रवा मत बोली ब्याज जी नेताजी पुरस्कार देहनी रसबोत बुला के हाँ हाँ बुलाई मत कहतन लोग बुलाई मत तो माई हमार मुड़ी ना फरी है हां काहे कि जावना मेरा रसु भक्त बुलौले हां माई के वचन मत करौले कि ये माई जौन हमरा साथे होता आज के बाद मृत्यु लोक में ऐसा ना होके के चाहिए काहे कि सब केहू के आके तू मुड़िए फाड़ देबू तो तारे के पूजी के हां ऐसे माई आए से तू आई हो हां काली माई दुर्गा माई 160 गो नाम बा माई के आ काली माई यही जे बाड़ी के नहु होई है वाजोरा में होई है चाहे अनहारा में होई है भले हम उनका के नखी देखो तू हमरा के देखत होई है भले काली माई आओ चाहे ना आओ सो बेजियो लगा माई के ब्याज खूब कहत है चली माई के बुलावे के बा कैसे कि दर्शन देखा जाया जा अरे बेटा या भागाया जा माई बिना के हुना मारती गुरुजी हमारे गावे लगनी गीतिया सारा कलाकार लोग गावे लगल एक गीत के वहां के छोड़ दहनी ओकरा बाद वहां के एगो माई के भजन गावे लगनी देखी हमारे काली माई हां चली हमारा बबुआ बच्चा बाबू के तरफ से पुरस्कार आयल श्रद्धा के जयकार रहल चलिए हमारा काली माई जकरा के लोग काली माई कहेला दुलार से ओ माई के भक्त के माध्यम से पुरस्कार श्रद्धा के जयकार शुभकामना खातिर माई से प्रार्थना करब और बा आशीर्वाद के कामना हां तो गाड़ी पे लाद लो चलिए हरिशंकर चौधरी जी वहाँ का सुपुत्र के माध्यम से पुरस्कार श्रद्धा के जयकार रहो भरली होली गेहुआ मैया बस के चंगेला बाबू पीछे चलली अपना भरली हली के हुआ मैया बस के चंगेला पीछे चलली अपना मन धनंजय भैया माई अपना मंदिर में बैठ के गेहूं पीसत तारी तब तक ले का होता ए आनंद भाई मिथुन भैया अरे भाई पीछे से पैसा ली भाई हो हरकेश बबुआ चली हमरा अंकित बबुआ
नाती के तरफ से पुरस्कार आइल बा। नाती आ पोता ये बहुत लोग के ना बुझला, बहुत लोग के ये ना बुझला कि नाती केकरा के कहल जाला आ पोता केकरा के कहल जाला। तो ई नाती के तरफ से पुरस्कार आइल बा हाँ अंकुत बबुआ के तरफ से। अंकुश हाँ हाँ बाचा बबुआ के सुपुत्र। तू बता महाराज जी। एक कवरिया गिरे हो मैया भाखड़ा से नुरावा हो, एक कवरिया गिरे लारू देखी। फिर माई के भक्त हमरा शोभा देवी रामा छपरा निवासी हमारा महात्म बाबा के गांव के व्यास जी स्वर्गीय बाबा महात्म तिवारी जी, वहाँ लोग का गौनी लो बजौनी लो ये बेरा के लोग का गावता बजावता, वहाँ लोग के आत्मा में बड़ा दुख होत होई। ओहो ये बेरा के लोग के गवल का सुन के एक कवरिया गिरे मैया खड़ा से नुरावा हो, एक कवरिया गिरे लारू उधीर ओ हीरे रुधिलवा में मैया खीरवा बनवली हो घर तारे नैना लो ओ हीरे रुधिलवा मैया खीरवा बनवली हो, ओ हीरे रुधिलवा मैया खीरवा बनवली हो, आई गईले भैरव हवा भाई। ओ हीरे रुधिलवा मैया खीरवा बनवली हो, आई गईले भैरव हवा। चलिए माई के गीत संगीत पर भजन पर बबुआ हमरा राम नरेश पासवान जी उर्फ डॉक्टर साहब की तरफ से पुरस्कार। हंस कुमार से पुकारे तेरा रोवली शीतली हो मैया मैया लट धुनी के सिया हो मोरा नई हरवाए को ना भाई। शीतल मैया मधुनी के सिया हो इहे भैरव भाई उपस्थित भइल बड़े आ माई नंबर में विचार करत तारी झरझर रोवत तारी कहत तारी का कहत तारी। भैरव भाई माई के लगे पहुंचल बड़े कहत तारी कि बोला बहिन बोला, पहले आशीर्वाद ले ली। चले बड़ बहिन आ गईली। हाँ चली बहिन हमारे सादिकपुर से चल के आइल बड़ी, जब ना सादिकपुर में हमने के बलुआ बाबा तो रोजा प्रोग्राम दिल रही है सो सादिकपुर निवासी हमारे बड़ बहिन 1 मुट्ठी रुपया के पुरस्कार रहल। श्रद्धा के जय जयकार आशीर्वाद के कामना करो, रुपया का होई। भैरव भाई हाँ हो जाइल बड़े हाँ आके बहिन के लोर पोछत रे कहत रे कि बहिन मत रोवो। जी मैया कहत री का कहत री दुर्गा जी के भाई भरो कवन भैया वही है कवन भैया जई है कवन भैया पटिया नी रे भैया वही है कवन भैया जई भैरव भाई कहले कि ये बही बहिन चुप रह लोर पोछ लो। हम बहिन आईबी तू गल बतावला तू हम बहिना जाईबी
हम बहिना बटिया रे बहिना आई हो हम बहिना जाई धनंजय भैया अखिलेश भाई लिखले मैनेजर गुरु जोरी जोरी गाना हो जेकर बारे जी गाना में माता लाल बाबू लोहरी गावे लिखली हो गाना जेकर जेकर भटवलिया बाबा का लोहरी गावे लिखली हो गाना हो जेकर